निमो निमो गुरुदेव को, निमो निमो सब संत। जिन दिरियाव वंदन करे, निमो निमो भगवंत। ए भरोसे थोरे साले वो सतगुरु मारी नावे। ए भरोसे थोरे साले वो सतगुरु मारी नावे। भरोसे थारे चाले वो आ सतगुरु मारी नाव। ओ सतगुरु मारी नावे बापजी, सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नावे बापजी, सतगुरु मारी नावे। ए भरोसे थोरे साले वो सतगुरु मारी नावे। भरोसे थारे हाले वो आ सतगुरु मारी नाव। नहीं है मारे कुटुंब कबीलो, नहीं मारे परिवार। नहीं है मारे कुटुंब कबीलो, नहीं मारे परिवार जी, नहीं मारे परिवार। हे आप बिनो दूजो नहीं दरसे, आप बिनो दूजो नहीं दरसे। अरे जग में पालनहार, हे भरोसे थोरे साले वो सतगुरु मारी नाव। हे भरोसे थारे हाले वो आ सतगुरु मारी नाव। भव सागरियो ऊंडो घणो, मैं किण विधि उतरूं पार। सागरियो ऊंडो घणो, मैं किण विधि उतरूं पार जी, किण विधि उतरूं पार। हे निगे करूं नीजर नी आवे, निगे करूं नीजर नी आवे। अरे भवसागर री धार, भरोसे थोरे साले वो सतगुरु मारी नाव। ये भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। हे सतगुरु मारी नावे बापजी, सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नावे बापजी, सतगुरु मारी नावे। भरोसे थोरे हाले वो सतगुरु मारी नाव। भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। टूटी नाव समद में गेरी, अधबिच गोता खाए। टूटी नाव समद में गेरी, अधबिच गोता खाए जी, अधबिच गोता खाए। हे काम क्रोध मगर मच्छ डोले, काम क्रोध मगर मच्छ डोले। अरे खावण ने ती भरोसे थारे चाले वो सतगुरु मारी नाव। हे सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। भरोसे थारे साले वो सतगुरु मारी नाव। ये भरोसे थारे हाले वो आ सतगुरु मारी नाव। सत्संग रूपी नाव बणा ले, इण विधि उतरो पार। सत्संग रूपी नाव बणा ले, इण विधि उतरो पार जी, इण विधि उतरो पार। हे सुरत सागड़ी गान वासड़ा, सुरत सागड़ी वासड़ा। ओ खेवट सिरजनहार, भरोसे थारे साले ओ सतगुरु मारी नाव। ए भरोसे थारे हाले वो आ सतगुरु मारी नाव। ए सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। ए भरोसे थारे हाले वो आ सतगुरु मारी नाव। केवे कबीर सुणो भाई संतो, बेजा तो मझधार। केवे कबीर सुणो भाई संतो, बेजा तो मझधार, भव में बेजा तो मझधार। हे रामानंद मिलिया गुरु पूरा, रामानंद मिलिया गुरु पूरा। ओ कर दिया भवजल पार, भरोसे थारे साले रे सतगुरु मारी नाव। ये भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। हे सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नाव बापजी, सतगुरु मारी नाव। भरोसे, भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। ये भरोसे थारे हाले वो सतगुरु मारी नाव। बोलो सतगुरु देव की। जय हो। तो कबीर साहब काई लिखे है, भरोसे थोरे साले ओ सतगुरु मारी नाव। आ नाव काई शरीर रूपी नाव है, गुरु महाराज के भरोसे चल रही है। और अपे जाणो नी, मैं हूँ चले। अरे ओ दरखत को पत्तो हाले नी तो परमात्मा की इंछा हुवे तो पत्तो हाल सके, नी तो पेड़ को पत्तो ही नी हाल सके। और सब चल रियो नी, पूरो ब्रह्मांड परमात्मा के भरोसे चल रियो है। और अपन तो अपनो शरीर को ही भरोसो कोनी, कणो ही जा सको। पण अज्ञानी लोग केवे के मैं हूँ मारो घर चले, मैं हूँ न ओ काम होयो, नी तो होतो ही कोनी केवे। वो अज्ञानी है महाराज। अरे थू तो अबे जलमियो, आ तो चार जुग बीतता काम होतो रियो है। हैं? तो कृष्ण भगवान केवे गीता में, अर्जुन, जो मनुष्य कहता है कि ओ काम मैं हूँ न होयो, वो अज्ञानी है, मूर्ख है। सब कुछ परमात्मा चला रिया है, इन इतने ब्रह्मांड को चला रिया है, आप काई कर सको? तो केवे भरोसे थोरे साले ओ सतगुरु मारी नाव। पण लोग केवे अभिमान है मन में कि मैं हूँ न काम होवे। एक कोई भाई हो, वो भाई है जो कोई संतों के द्वार गयो, उठे जान महाराज ने के, महाराज, मैं हूं न म्हारो घर सले। म्हारा दो बेटा है, एक बेटी है और एक स्त्री है। ए चार जीव मैं हूं, जिणो पळे नहीं, जिणो भूखो मरे। महाराज कहे, रे भाई, जो प्राणी जलमती है, आप आपरा कर्म लेन जलमे, किसी के आधार पर नहीं है। मुखी आदमी को नियुक्त किया है, परंतु सब आप आपरे कर्मों री खावे। ऊ के नहीं महाराज, झूठी बात है। मैं मेहनत करूं जणो घर सले और मैं पाल लियो हूं। महाराज कहे, थू यूं कर, म्हारी कुटिया में एक महीनो रह जा, पसे देख देखो नी भूखो मरे कि नहीं मरे। ओ भाई कह्यो, महाराज, एक महीनो आपरी आश्रम पर रह जाऊं नी, तो म्हारो परिवार तो भूखो ही मरी। महाराज के, मैं तने कहूं भूखो नहीं मरे। ऊ के नहीं महाराज। महाराज के, म्हारी बात मान ले, तू बैठ, तू तुमार तो देख। जिणो भाई के, ठीक है महाराज। अब वो भाई काई करियो, महाराज रे कुटिया में रेगो। महाराज कह्यो, एक महीनो थने नहीं जाणो है, पसे देखो देखो न भूखो मरे कि नहीं मरे। जय हो। अब एक महीनो और बैठोण लियो, एक कमरे में बंद कर दियो। महाराज के, रोटी बाटी पानी सब अठे मिल जाई, तू बारे मत आईजे। ओ भाई बैठ गो। महाराज काई करियो, उण गांव में जान झूठो ही हाको कर दियो कि फलोणे नाम को फलोणो आदमी इण नदी में बेगो। ओहो। परिवार रोण लागा रे, फोड़ो ही आदमी हो। अब रोण लागा, दो बेटा, एक बेटी, एक स्त्री। जड़े गांव का लोग कह रे भाई, काम अन्याय होगो, गलत काम होयो, छोटे छोटे बच्चों ने छोड़न जातो रियो। हमें गांव का लोग कह रे भाई, लाश तो लादे कोनी, पानी में गी परी, गांडा कटने की और 12 दिन तो करो। हमें ऊ तो जीवतो न 12 दिन हो रिया है। अब गांव का लोग तेवड़े जणो काई कमी हुवे, गांव राम हुवे। अब सहयोग करियो पूरा ही गांव का लोग और 12 दिन बहुत बढ़िया कर दिया। फिर गांव का लोग कह रे, बेचारा टाबरिया भूखा है, सहायता करो। कोई शक्कर की बोरी दीनी, कोई गुड़ की बोरी, कोई गेहूं की, कोई बाजरी की, कोई घी का पीपा, कोई तेल का पीपा। कह दियो कि घर सलण लागो, वो तो एक कमावतो पूरो गांव देवण लाग गया। अब उणो घर सल रियो है, लोग, उणकी लुगाई बेटा खुशी होगा, डेली को हीरो खाओ भले बड़ा। और घर टूटड़ो फूटड़ो, गांव का लोग कह रे भाई घर टूटड़ो, सहायता करो, रुपया भेळा कर घर की मरम्मती कर ली, धीणो कोनी, भैंस ले आया। एक महीने में कह दियो घर को नक्शो ही चेंज होगो। एक महीनो होयो तो महाराज कह, अब तू घरे जा, अब रात को जाइजे, दिन में मत जाइजे। हाँ, नहीं, डरेला लोग। तू कहतो कि म्हारा मैं हूं पाळू। ओ भाई के, महाराज, एक महीनो होगो, म्हारा घर का तो इतना ही भूखा मरिया, कर लादे लाई कोनी। महाराज के, तू जा तो सरी। अब वो भाई कहे, महाराज के, रात को जाइजे, दिन में मत जाइजे। हाँ। अब देखो रात की टाइम घरे गयो, रात की टाइम घरे जान घर को दरवाजो बंद और दरवाजो बजायो के आडो खोल, मैं फलाणो आदमी घर को धणी हूँ। उण टाबरिया उणकी लुगाई सूती, लुगाई कह रे फलाणे ने मरिये ने एक महीनो होगो, दिन ही कर दिया, तू भूत है। वो कह भूत कोनी, हासोलो हूँ। लुगाई कह रे भूत है, वो के आडो तो खोल। उणकी लुगाई कह रे बात काई है? ज्यों दरवाजे पर गई, आडो खोलियो ज्यों घर का धणी। लुगाई कहे थे आया जणो बापड़ा पासा जाता रहो। ओहो। ओ मामलो म्हारे नी, ओ बंद हो जाई। महाराज वो आडो खोलियो, घर में आयो नी, घी का पीपा नारा, तेल का पीपा नारा, बाजरी की बोरियों, ढिग लागोड़ो आटो। घर देख ने कह रे मामलो होयो काई? वो कान पकड़िया के वाह रे महाराज, मैं तो इतना दिन यूं ही अभिमान में भरीजोड़ो हो, मैं पाळू, ओ पालणी तो कोई परमात्मा ही है। तो हकीकत की बात है। अब देखो यो कोई छोटा छोटा बच्चों ने छोड़ जाता रहे माँ बाप, वो पळई है। और मनुष्य अलावा कितना जीव है जंतु संसार में, सब पळ लिया है, को पळ लिया? इतना जीवों ने कुण पोखे? कितना जीव है, 84 लख 84 जूण पळ लिया नी। अपन मनुष्य ने विश्वास कोनी भूखो मर जाऊं, पण ए लोग जितना भी जीव जिनावर पशु अने पक्षी है, सब का सब धापन सुवे। हाथी हुवे नी हाथी, एक मुण भरियो हुवे जणो पेट भरीजे, पण डेली को हाथी को मिले मिले। कीड़ी कण खावे जके ने मिले और हाथी मुण खावे जके ने मिले। तो इण आज ते विश्वास राखणो भगवान के नाम पर, ठीक है, पुरुषार्थ करणो, मेहनत करणी, मनुष्य को कर्म है, मनुष्य कर्म जूणी है, लारली है जको भोग जूणी है, कर्म असा करणा है। देखो, मनुष्य को क्या करना, शुभ कर्म करना। दो प्रकार का कर्म होता है, पाप और पुण्य। तुलसीदास जी महाराज कह्यो, तुलसी तन तो खेत है, मन वसन कर दो किसान, पाप और पुण्य दो बीज है, जैसा बोवे वैसा करे निदान। और शरीर रूपी खेत है, मन रूपी किसान है, और पाप और पुण्य दो प्रकार का बीज है। इण शरीर रूपी खेत में वो मन है नी, जैसो बोई जैसो ही फल मिल जाए। पाप को बोवो तो नरक री प्राप्ति है और धर्म को बोवो तो स्वर्ग री प्राप्ति है। इण वास्ते पाप को मिटा करके धर्म को बीज बोणो चाहिए। और कर्म की पूजा होवे महाराज। सो को आदमी असा कर्म करे जको जातो रेवे, जिणो याद करो नी करो कि फलाणो आदमी बहुत बढ़िया हो, और एक जावे जणो कांई केवे, देण मिटी गयो तो पूरे गांव ने लड़ावतो। मिनख तो वही है, पर कर्मों की पूजा है। कर्म सबसे बड़ा है। कबीर साहब कह्यो, कबीर ई संसार आवण जावण की रीत, करणी ऐसी कर सलो तेरी दुनिया गावे गीत। गीत। इण संसार में लाखों मरे हैं, लाखों ही जलमे, कोई गिणती थोड़ी है, है कोई गिणती? दिन में किता मरे और किता जलमे, कोई गिणती कोनी। जिणों री गिणती है कि राम राम कर लियो है और हाँ तू पुण्य कर लियो है, उन लोगों री आज गिणती है। राजा भरतरी, मीरोबाई, गोपी चंद किदे होया, कबीर साहब, दादू जी महाराज, दरियाव जी महाराज, महापुरुष हो गया ना, आज तो वर्ष बीत गया ना, आज आप याद करो, क्यों करणी करी है। कबीर हम जब जलमा, जग हंसे हम रोने, ऐसी करणी कर सलो, जग रोए हम हंसे। जग रोतो रेवे कि बहुत बढ़िया आदमी हो, सो कर ली के ली रोया करे महाराज। तो केवे, नहीं कोई म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, आप बिनो दूजो नी दरसे जग में पालणहार। अरे भरोसे थोरे साले सतगुरु म्हारी नाव। बोलो सतगुरु देव की। जय हो।